खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। पढ़ लिख के अधिकतर युवा सरकारी नौकरी बर कोशिश करथे, नइ मिले ले प्राइवेट नौकरी करथे, ओहू नइ मिले त व्यवसाय करे के कोशिश करथे। फेर आज के पढ़े लिखे युवा खेती करना नइ चाहे। लेकिन रायगढ़ के सुदामा साहू ह पोस्ट ग्रेजुएशन करे के बाद सरकारी नौकरी के पाछू नइ भागिस, बल्कि अदरक के खेती ला बढ़िया तरीका ले करके लाखों कमावत हे। देखो ये रिपोर्ट। सुदामा ह अदरक के खेती म प्रति एकड़ अपन लागत छोड़ के सालाना 2 लाख तक कमावत हे। संगे संग वहीच मेहनत, खाद अउ दवाई म धनिया, भिंडी, अरहर अउ अन्य फसल के अलग आमदनी लेवत हे। आपो मन देखव, कइसे करथे सुदामा साहू ह अदरक अउ बाकी के खेती ला। करे बर आज हम यहाँ उपस्थित होए हन। हमन चर्चा करबो यहाँ के जो उत्पादक है, जो कृषि करने वाला है, अदरक के खेती करने वाला है, वो किसान से। एक किसान जो अदरक के खेती करथे, वो हमर बीच में मौजूद है, ओकर से जानना चाहबो। आप मन के का नाम है? सुदामा साहू। ये सुदामा साहू जी, खेती में आप मन अदरक के खेती कतक दिन ले करत हो? ये 4 साल हो गए अदरक खेती करत। तो अदरक के कब बुआई किए जाथे, कैसे कैसे लगाए जाथे, ओकर बारे में थोड़ा बताओ। अदरक की खेती है जो बैसाख जेठ में स्टार्ट की जाती है। अच्छा, के महीना में लगभग हो जाती है खेती? ये लगभग 8 से 9 महीना लगथे खेती कर। अब प्रति एकड़ लगभग कतक खर्चा आ जाथे एमे? प्रति एकड़ एकर अदरक के रेट के हिसाब से होथे। खर्चा कतक आ जाथे एकर लगाए में, जो उत्पादन करे में, ओकर जो कम से कम 1 लाख रुपया जाथे। अच्छा, और लाभ हर अभी तक के तुम्हारा अनुमान में मोटा मोटी कतक अनुमानित लाभ मिलथे? अगले साल जो खेती कर रहे हैं, तेमे 2.5 लाख रुपया प्रॉफिट मिले इस वाला। तो एकर बिक्री कहाँ होथे? बिक्री मंडी ले जाथन, रायगढ़, रायपुर, बिलासपुर। अच्छा, अदरक के संगे संग अउ का का एकर खेती, जैसे अदरक में बीच बीच में अउ मांदा जोन लगाथा, तेमा अदरकेच लगाथा कि ओमे धनिया, मिर्चा या अउ कुछ फसल लगाथा, का का लगाथा, कैसे लगाथा? एकर बीच बीच में धनिया देथन, अरहर देथन, भिंडी देथन। मतलब अदरक के संगे संग आप मन ला भिंडी, धनिया और अरहर, बाकी चीज के भी अलग से लाभ मिलथे? हाँ, अलग से लाभ मिलथे। जैसे कि बताइन कि 1 एकड़ में 1 लाख रुपया लगभग लागत आथे और 2.5 से 3 लाख रुपया तक प्रति एकड़ लाभ मिलथे। एकर अलावा जो धनिया है, अरहर है, भिंडी है, अन्य कुछ फसल लगाए जाथे, ओकर लाभ अलग मिलथे। धनिया भी अच्छा इनकम के साधन है, ओमे कतक मिल जाथे आप मन ला? धनिया में देखो, इस साल तो बरसात पूरा धनिया बर्बाद हो गइसे। और जोन खनी ठीक जो खनी रेट होथे तो ओमे भी 70-80 हजार रुपया एकड़ पीछे मिल जाथे। हालांकि सुदामा साहू ल ये बात के मलाल हे के सरकार धान के बजाय दूसर फसल लगाए के बात करथे, लेकिन ए दिशा म ओकर कोनो विभाग के अधिकारी मन के न तो मार्गदर्शन मिलय, न कोई योजना या अनुदान के लाभ। यहाँ तक कोई देखे तक नइ आय, लेकिन अपन मेहनत अउ फसल लगाए के तरीका ले साल दर साल ओह खेती ला लाखों के मुनाफा के कारोबार बनाइस। ए दिशा म संबंधित विभाग ला सुध लेहे के जिहां जरूरत हवय, उहें दूसर मन ला प्रेरणा। इस प्रकार से कड़ी मेहनत कर रहे हैं और उत्पादन में वृद्धि ला रहे हैं, काबिले तारीफ है। और आज के युवा जो लोग एजुकेशन में आगे हो रहे हैं और कृषि में पिछड़ते जा रहे हैं, वे जो हमारा आधार है उसको नहीं करना चाह रहे हैं, जिसको जंजीर को तोड़ते हुए सुदामा साहू जो कि पोस्ट ग्रेजुएट हैं और उन्होंने अदरक की खेती की है, पूरी तरह से अच्छी क्वालिटी में ला रहे हैं और इनका मैं पूरी तरह से सहयोग करता हूँ, इनके साथ विचार विमर्श करते रहता हूँ, क्योंकि अदरक एक ऐसा फसल है जो औषधि के रूप में भी उपयोग होता है और इसको सब्जी के रूप में भी उपयोग होता है। आज शिक्षित युवा मन सरकारी नौकरी के तलाश में ही भटकत रथे, लेकिन सुदामा साहू एक ऐसे उदाहरण है जोन ह पोस्ट ग्रेजुएट करे के बाद अदरक के औषधि खेती करके अपन लाखों रुपया सालाना प्रति एकड़ कमात है। ऐसे ही युवा मन बर एक उदाहरण। एकर अलावा एक अन्य कृषक कमल विश्वाल घलो अपन बंजर टिकरा नुमा बेकार पड़े खेत म परवल के संगे संग करेला, कुंदरू के सब्जी फसल कइसे लगाए हवय, तीनों के लाभ कइसे लेवत हे, ओकर भी सुनाव। कमल विशाल जी, ये परवल खेती कतक दिन ले करत आवत हे? 6 साल हो गए साहब परवल खेती। अच्छा, लगभग कतक एकड़ में लगात हव? कतक? पहले 3 एकड़ लगा रहे हैं, 1 एकड़ है। अच्छा, तो एमे कतक मेहनत लागथे, कतक दिन लागथे, तो कतक लाभ है, ओकर बारे में थोड़ा बता देते। पहली बारी लगा ले 60,000 रुपया खर्चा पड़थे, 9 महीना में फसल निकल जाथे, 9 महीना तक ले फलथे। अच्छा। मोटा मोटी 2.5 लाख रुपया एक सीजन में मिल जाथे। अच्छा, तो मेहनत कतक लागथे एमे? मेहनत ओतकी ज्यादा नहीं लागे, ये हर आने फसल थोड़े मोटा मेहनत लागथे, माने बिल्कुल कम लागथे। तो एमे फसल लगाए के रुचि कैसे पैदा होइस आप मन में? मैं पहली खेती बाड़ी करत रहें, तहाँ सबले पहली अधिकारी लगा रहिस परवल, ओला लगाहा करके, ओकर बाद दूसरा नंबर में मैं रमेश लगाए हूँ। अच्छा। एमे परवल निकर जाथे, करेला निकारथों, कुंदरू अउ खेक्सा। अच्छा, तो एकर बिक्री करे बर कहाँ ले जाथा? मंडी जाथे, रायगढ़, सारंगढ़ अउ कटक, भुवनेश्वर। आप मन देखत हव, कइसे नार लता के रूप म कतार म परवल, करेला अउ कुंदरू के फसल लहलहात फूलत फलत हवय। हमर छत्तीसगढ़ ह कृषि प्रधान देश ए, फेर पढ़े लिखे युवा मन कृषि ल कम मुनाफा अउ ज्यादा मेहनत के काम समझ के प्रदेश म नौकरी के तलाश म भागथे। उंखर बर एक मिसाल हे। जरूरत हे कृषि, उद्यानिकी, औषधि सहित विभाग मन उन्नत कृषि ला प्रोत्साहित करे म आघू आवय। फेर विभाग मन के उदासीनता अउ कार्यप्रणाली ला लेके घलोक सवाल उठत हे। रायगढ़ के बरमकेला ले मोहन नायक के रिपोर्ट।